सत्ता शोषकों के हाथ में है, सत्ता पूंजीवाद के हाथ में है, सत्ता बाहरी लोगों के हाथ में है, और जो छत्तीसगढ़िया हैं वो बिके हुए हैं। छत्तीसगढ़ राज हम लोगों ने बनाया, संघर्ष करके बनाया, परंतु छत्तीसगढ़ राज बन जाने से छत्तीसगढ़ के आम नागरिक जागे नहीं, अब जागने लगे हैं। बहुत शोषण हो रहा है, परदेसी शोषक लोग इतना शोषण कर दिए हैं कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया खुद अपने को अपनी पहचान के लिए घूम रहा है। ये जो शहीद वीर नारायण सिंह जी हेवय, तेन मात्र अकलौता ऐसे शहीद हे, जेला अंग्रेज मन फांसी देके तोप से उड़ा दिए हे। छत्तीसगढ़ महतारी की, शहीद वीर नारायण सिंह अमर रहे, शहीद वीर नारायण सिंह अमर रहे। अउ पूरा देश में देख लो, ऐसे कोई भी शहीद नहीं मिले तुमन ला। तो अतेक बड़े पुरखा ला देखा जाए तो पूरा देश में पूजना चाहिए भाई, चाहे वो शहादत दिवस हो, चाहे वो जयंती हो, लेकिन हमर के पुरखा मन ला पूजे ही नहीं जाते। आज के दिन छुट्टी दे रहिस हे एकर पहिली के सरकार, अउ छठ के भी छुट्टी दे रहिस हे, अउ चेटी चंद के भी छुट्टी दे रहिस हे, अउ शहीद वीर नारायण शहादत दिवस के भी छुट्टी दे रहिस हे। ये सरकार, भारतीय जनता पार्टी के सरकार, जेन अपन आप ला किथे, "हम ही बनाए हैं, हम ही संवारेंगे", वो हा आज के छुट्टी ला रद्द कर दे हे। अभी तक तो हमर स्कूल में ऐसे हमर पुरखा के बारे में कोनो स्कूल में नहीं बताए जावे। छत्तीसगढ़ में ऐसन टाइप के रणनीति या ऐसे टाइप के साजिश रचे गए हे छत्तीसगढ़िया पुरखा मन ला, हमन नहीं जानत रहेन। अभी के लइका ला तो छोड़ दो, मैं नहीं जानत रहेंव। जब मैं लगातार ये क्षेत्र में बूता करे हूँ, तब मोला पता चलिस हे, अरे, हमर छत्तीसगढ़ में तो अतेक बड़े-बड़े पुरखा मन हवय भाई, हमन ला अभी तक बताए कैसे नहीं गए हे भाई? छठ के छुट्टी ला रद्द नहीं करिस, चेटी चंद के छुट्टी ला रद्द नहीं करिस। पहले तो गांव-गांव घूमेगा, विष्णुदेव साय घर में भी ले जाएंगे उनको, वहां भी घूमेगा, विष्णुदेव साय घर में स्थापित करेंगे, उसके बाद में वहां स्थापित करेंगे। तुंहर कोठी ले लूट दिन, खेत खलिहान ले लूट दिन, अउ फोकट के सेठ साहूकार बने हुए। तुंहर पैसा, उधारी के बैंक से पैसा, अउ बंधक के सेठ साहूकार बने। ये भुला गे, जब शरणार्थी मन के आए रहिन, तो ये छत्तीसगढ़िया भाई, छत्तीसगढ़िया समाज, तुमन ला जगह, अपन पुरखा ला श्रद्धांजलि देवत, रखवार बनव जी के संदेश दीन। ये जेमन जोहार कहे, जोहार कहे, हमन टुकुर टुकुर देखत। अब ये देखना ला छोड़ना पड़ही।